थाणेदार साहब, राम राम। राम राम भाई, राम राम। ले, डाढ़ी बणा। बैठो साहब। साहब, आप मन्नै एक बात बताओ। कुण सी? लोग न्यू कह सैं अक पुलिस आळे चाहवैं तो रस्सी का सांप बणा सकै हैं। थाणेदार साहब, या बात साच्ची सै अक लोग ऊए झूठ बोल्लैं सैं? अरे छोड़ नै इन बातां नै, तू डाढ़ी बणा ले नै। साहब, बता द्यो नै, आप रस्सी का सांप क्यूकर बणाया करो? अरे रहण दे इन बातां नै, के काढैगा? चुपचाप डाढ़ी बणा ले। साहब, आपनै बताया कोनी अक पुलिस आळे रस्सी का सांप क्यूकर बणाया करैं? मेरै कोनी जचदी, लोग तो ऊए बकावैं हैं। साहब, एक बै बणाइयो, रस्सी का सांप क्यूकर बणाए करैं? अरे मखा रहण दे, मतना आड़ै बीन बजवावै। जै हमनै रस्सी का सांप बणा भी दिया, तो यो तन्नै डस लेगा, डस। आप डसण की चिंता ना करो, जमा सता दो। डसण नै तो मैं आप सहन कर ल्यूंगा, मान ज्यूंगा आपनै आंडी, एक बै इस रस्सी का बस आप सांप बणा द्यो। झंडू, अगली बार आऊंगा अर जब तन्नै बताऊंगा कि हम पुलिस वाले रस्सी का सांप कैसे बणाया करां हां। अरे ओए, सुणा सै तू हथियारां की सप्लाई करै सै? ना साहब, मैं कित का हथियारां का सौदागर हो ग्या। मैं तो उरै बस शेव अर कटिंग करया करूं। आपको किसे नै बहका दिया अर गलत खबर दे दी। हमनै पक्की खबर मिली सै, तू हथियारां की सप्लाई करै सै। तेरी दुकान की तलाशी लेणी पड़ेगी। ले ल्यो जी, ले ल्यो। उरै के पावैगा दुकान में? बाल कटे पटे पड़े हैं, गंदगी फैल री है और उरै कुछ नहीं पै सकदा जी। हाँ, ज्यादा तै ज्यादा एक आधा ढेरा पै सकै है। नफे, यो मिल गया, यो मिल गया, यो रहा हथियार। कहाँ है? यो रहा। हाय, यो कड़ै तै आ ग्या? अरे तू तो न्यू कह था अड़ै कोई हथियार नहीं है। साहब, साहब, मैं इसके बारे में कुछ नहीं जाणदा। यो कित तै आया? अरे थाणे में चाल, उड़ै सब बेरा पाट जाएगा, यो हथियार कड़ै तै आया सै। साहब, मैं थाणे में क्यों चालूं? मन्नै के कसूर कर रख्या सै? अरे न्यू बता, रिवाल्वर तेरी दुकान में पाया कि नहीं पाया? पाया। अर ऊपर तै न्यू कहै मन्नै के कसूर करा सै, तू थाणे में चाल। साहब, आपके थाणेदार साहब मन्नै जाणै सै अर वे मेरी ये दुकान पै शेव बणवाण आवैं सै। अच्छा, थाणेदार साहब का नाम लेके बचणा चाहवै सै। चाल थाणे में आगै नै हो ले। साहब, मन्नै बचा ल्यो, मन्नै कुछ नहीं करया, मन्नै कुछ नहीं करया। साहब, मन्नै बचा ल्यो। हौलदार, के हो गया? अरे इसनै आड़ै क्यों पकड़ के ल्याए हो? जनाब, इसके धोरै यो रिवाल्वर मिला सै, मन्नै लाग्गै सै यो हथियारां की सप्लाई करै सै। इसका पूरा बड़ा गैंग पावैगा। साले, सब कुछ बता दे साच साच, तेरे गैंग में कौण कौण सै अर तेरा सरदार कौण सै, तमनै कित कित लूटपाट करी सै? अरे हौलदार, डट तू, तू बाहर जा, मैं बात करूं इसतै। अरे झंडू, अरे तन्नै यो के करया? मन्नै तेरे तै या उम्मीद तो नहीं थी कि तू यो काम भी कर सकै सै। साहब, मैं झूठ कोनी बोल रह्या, साची कहण लाग रह्या सूं। यो रिवाल्वर मेरा कोन्या। मन्नै नी बेरा, यो मेरी दुकान में कित तै आया। भाई झंडू, मैं तेरी बातां नै समझूं सूं, पर तेरी दुकान पै यो रिवाल्वर पाया सै, इसमें मैं तेरी के मदद कर सकूं सूं? मैं तन्नै छोड़ तो दूं, पर ये जो पुलिस आले सैं ना, ये मेरी ऊपर शिकायत कर देंगे। ये मेरे पै पहले ही बहुत घणे जळे सैं। ये थोड़े से लालची किस्म के सैं, इनका मुंह बंद करना पड़ेगा। साहब, कर द्यो ना इनका मुंह बंद। इनका मुंह बंद क्यूकर होवेगा? देख भाई झंडू, तू अपना आदमी सै, इस मारे मैं इतना बड़ा रिस्क ल्यूं सूं, अर मैं इन चक्करां में नहीं पड़्या रहता। तू जाके कुकरे भी 20,000 रुपया का इंतजाम कर ले, 10-10 हजार रुपये इन सिपाहियां ने दे देंगे, अर ये मान जाएंगे, अर मन्नै कुछ नहीं चाहिए। हाय साहब, मैं गरीब आदमी 20,000 रुपये कित तै ल्याऊं? यो तू देख कित तै ल्यावै। इब तो मैं तेरी मदद करण लाग रह्या सूं, जै तू जेल भेज दिया, फेर मैं तेरी कोई मदद नहीं कर पाऊंगा। ल्यो साहब। लिया रुपये? अरे, तू तो न्यू कह था मेरे धोरै कुछ भी कोन्या, फेर तन्नै यो रुपया का जुगाड़ कित तै करया भाई? साहब, मैं आपनै के बताऊं, चौक पै एक सुनार की दुकान सै, मेरी माँ के सारे जेवर उस दुकान पै बेच के साहब, बड़ी मुश्किल तै मन्नै यो 20,000 रुपया का इंतजाम करया सै। ठीक है झंडू, न्यू कर, तू बाहर बैठ। ठीक है साहब। नफे। जी जनाब। न्यू कर, जीप काढ ले, अर इस झंडू कै हथकड़ी ला ले, अर उस सुनार की दुकान पर ले चाल इसनै। ठीक है जनाब। अच्छा, ये चोरी का माल खरीदने का धंधा कब से कर रहे हो? ना साहब जी, मैं चोरी का माल कोनी खरीदता। आपको किसे नै गलत खबर दी सै। अच्छा, म्हारे तै किसे नै गलत खबर दी सै। वो स्यामी देख जिसकै हथकड़ी लाग रही। वो बहुत बड्डा चोर सै, जो कई सालां तै चोरी कर रह्या सै और चोरी का सारा सामान तेरी दुकान पै बेचै सै। तू तो जेल जावै ए जावैगा, साथ में तेरी दुकान का सारा सामान भी जब्त हो जाएगा। बोल, इसनै तेरे तईं सामान बेच्या सै अक नहीं? हैं? यो जेवर तो मेरे धोरै बेच के गया था, पर मन्नै के बेरा था यो इतना बड्डा चोर सै। साले नै फंसवा दिया। इब के करूं, इब के करूं? ओए, के सोचण लाग रह्या है? कुछ ना साहब जी, कुछ ना। एक बार उरे नै आओ, मेरी बात सुणो। हाँ, बोल, के बात सै? साहब जी, मन्नै तो इस तै आज पहली बार जेवर खरीदे सै। मन्नै नहीं बेरा था अक यो चोर सै। मैं तो इसनै शरीफ आदमी समझ रह्या था। तन्नै सामान लेणे तै पहले तसल्ली करी थी के यो सामान इसका सै अक चोरी का? ना जी, किमे ले दे कै आड़ै मामला निमटा लो। मैं इज्जतदार आदमी सूं, मेरी दुकान की बदनामी हो जाएगी। जो सेवा कहोगे कर दूंगा। म्हारी सेवा या ए सै, आगे तै इस तरह का सामान जो भी लेवै तो अपणा पेटा भर लिए, दाऊं तसल्ली कर लिए, वो सामान उसका खुद का सै या चोरी का सै। अर आगे तै इसी गलती नहीं होणी चाहिए। अपणी कान कै गांठ ला ले, आगे तै या शिकायत नहीं सुणांगे हम। ठीक सै साहब जी, आगे तै इसी गलती कोना करूं। लो साहब जी, ये वे जेवर सैं जो उस चोर नै मेरे ती बेचे थे। अर ये संभाल अपणे रुपये अर आगे तै ध्यान रखिए। झंडू, इब तेरै समझ में आई? हम पुलिस आले रस्सी का सांप कुकर बणाया करां। हैं? हाँ जी, आगी जनाब। झंडू, ये ले अपने जेवर, और जाते जाते एक बात और सुण, अगर हम चाहवां नै तो रस्सी का सांप सांप नहीं, नेवला, अजगर अर मगरमच्छ भी बणा दिया करां सां। बस आदमी बढ़िया होणा चाहिए। समझ में आई झंडू? रे दादा, देखिए मेरा हाथ। चलो, नया मुर्गा फंस गया, इसे चूना लगाते हैं। यजमान, घोर अनर्थ। हैं? राम, राम, राम। क्या हो गया? तुम पर तो शनि हावी है। हाय। केतु की अंतर्दशा है। उई। राहु तिरछी नजर से सूर्य को देख रहा है। ईब के होगा पंडित जी? मंगल वक्री चाल चल रहा है। अरे देखो, चंद्रमा पर ग्रहण लगा हुआ है। और ये क्या, बुध तो क्रुद्ध होकर बैठा है। राम ही बचाए आपको। और साथ में शनि की साढ़े साती और आपका मीन राशि इस बरस महाविनाशकारी है, महाविनाशकारी। मेरे पास जितना ज्ञान था या नहीं था, मैंने सब इस पर झाड़ दिया। सोच रहा हूँ, ये मुर्गा तो जरूर फंसेगा। पंडित जी महाराज, इसा ना कहो। हाय, मेरा कोई तो उपाय करो, दया करो। अर दादा, मैं तो अपणे घरां भी नी बता के आ रह्या। आगे बताओ। वैसे तो तुम्हारा कुछ नहीं हो सकता। हैं? फिर भी 1101 रुपए निकालो, एक पूजा कर देते हैं, सब ठीक हो जाएगा। हाय दादा, मेरे धोरै तो 1100 रुपये कोनी। तो ठीक है, अपना हाथ एक बार और दिखाओ। ओहो, लगता है चंद्रमा से ग्रहण उतर रहा है। ऐसा करो, 501 रुपए निकालो, पूजा कर देते हैं, सब ठीक हो जाएगा, भगवान भली करेंगे। पंडित जी, हाय राम की सूं, मेरे धोरै तो 500 रुपये भी कोनी। कहीं ये मुर्गा भाग ना जाए, इतना लालच भी करना ठीक नहीं। एक बार हाथ दोबारा दिखाना जरा। ले देख दादा। एक दो चीजें छूट गई हैं। अच्छा। ओहो, लगता है सूर्य की डिग्री कुछ बढ़ गई है। ओए ओए, बढ़ गई रे। और हाँ, मीन राशि तो इस साल ठीक जाने वाली है। एक काम करो, 101 रुपए निकालो, पूजा कर देते हैं, सब ठीक हो जाएगा। हाय पंडित जी महाराज, साची बताऊं, भगवान कसम, मेरे धोरै 100 रुपये भी कोनी। हद है यार, लाइए, हाथ दिखाइए दोबारा। ले देख ले दादा, गुद्दी गुद्दी भी होण लग गई मेरे तो हाथ में। सब ठीक लग रहा है, बस ये राहु केतु और शनि का लफड़ा है। चलो, तुम भी क्या याद करोगे, निकालो 11 रुपए, पूजा कर देते हैं, सब ठीक हो जाएगा। पंडित जी महाराज, बाबू की सूं, मेरी माँ की सूं, मेरे धोरै तो दादा 11 रुपये भी कोनी। अरे तुम आदमी हो के पजामे के नाड़े, ला हाथ दे, चल छोड़, शनि का तो कुछ करना ही होगा। ला 1.25 रुपया निकाल, पूजा कर देते हैं, सब ठीक हो जाएगा। पंडित जी, तेरी कसम, मेरे धोरै तो 1.25 रुपया भी कोनी। 1.25 रुपया भी नहीं है? नहीं है। जा वत्स जा, होने दे शनि का प्रवेश। शनि तुम्हारा क्या बिगाड़ लेगा? जब तेरे पास 1.25 रुपया भी नहीं है, तो शनि तुम्हारी कौन सी पूंछ उखाड़ लेगा? ये भी बात ठीक है, जमा सता लिए। दादा, चवन्नी है, ला इसकी टॉफी खा लिए। हेलो, कस्टमर केयर तै बोलै सै के? हाँ जी, क्या मैं आपका नाम जान सकती हूँ? अरे नाम नूम नै छोड़, थमनै मेरे फोन में तै 50 रुपये काट लिए। थमनै बेरा सै 50 रुपये कितनी मुश्किल तै कमाए जावें सैं? Excuse me, hello. अरे एसी में बैठ के बत्ते मारे सै। हेलो। 50 रुपये कमा के देख, बेरा पाट जागा थमनै 50 रुपये क्यूकर कमाए जावें सैं। ओ, हेलो। कितना पसीना बहाणा पड़े है 50 रुपये खातर, बेरा है थमनै? थारी कंपनी भी फ्रॉड अर तू भी फ्रॉड। हेलो। गाम में चौधर चालै है, घसीट दूंगा, छोड़ूंगा नहीं। ओ, हेलो। कदे न्यू मान गई हो, काट लिए 50 रुपये। चालू कर दिया। तू अपना पता बता। जे आज ओड़े आदमियां नै कट्ठे करके नहीं ल्याऊं, थारे जूते नहीं मरवाऊं, तो मेरा नाम बदल दिए। न्यू ना सोच लिए 50 रुपये छोड़ दूंगा। 50 रुपये थारे मैं के काटूंगा, कदे पागल सोच रही हो। और बोल। I love you. हैं? के बोली? एक बार बोलिए। ओ कमीने, तेरा थोबड़ा बंद करवाण खातर बोल्या था। हाँ, हाँ, भागवान। हाँ। मन्नै लागै सै मेरा आखरी टेम आ गया, तू बाळकां नै बुला दे। डट जा, बुलाऊं सूं। हाँ। अर वे के तेरा टेम शुरू तो कर देंगे। रे बाळको, रे तेरा बाबू बुलावै सै, एक बार भीतर नै आइयो। हाँ बाबू, के बात सै? हाँ, बेटा घुंघरू। हाँ बाबू। तू मेरे TDI आले 15 बंगले ले ले। ठीक सै बाबू। तान। हाँ बाबू। तू मेरा छोटा बेटा सै। तू मेरा बहुत लाडला बेटा सै। तू बेटा वे बाईपास आली 20 दुकान ले ले। भागवान। हाँ। मेरा मरया पाछै तन्नै पीसां खातर किसे का मुंह नी ताकणा पड़ै। तू न्यूकर बस अड्डा आले 12 फ्लैट ले ले। आहो। हाँ। ताई, तू तो बहुत भाग्यवान सै जो तन्नै इतना अमीर पति मिल्या सै, जो अपणी सारी जायदाद देण लाग रह्या सै अर टैम सिर बंटवारा करण लाग रह्या सै। कित का अमीर अर किसकी जायदाद? यो तै दूधिया सै, दूधिया। अपणा काम बांटण लाग रह्या सै, कित कित दूध पहुंचाणा सै। अरे झंडू, न्यू सुणन में आई सै के तेरी मोटरसाइकिल चोरी होगी? हाँ भाई, थमनै ठीक सुण्या सै। मन्नै तो आज तक किसे की सुई तक भी नहीं ठाई, फेर भी कोए साला मेरी मोटरसाइकिल नै लेके उड़ गया। तन्नै के अपणी मोटरसाइकिल के पंख लुआ राखी थी जो लेके उड़ गया? चला के तो गाल में कै ले गया होगा। फेर भी झंडू, गलती तेरी सै। एक तो मेरी मोटरसाइकिल चोरी होगी अर ऊपर तै गलती भी मेरी ए बताओ सो। शर्म कोनी आंदी थमनै? शर्म तो तन्नै आणी चाहिए। रात नै गेट खुला छोड़ दिया होगा, इतना लापरवाह तो तू सै। तन्नै रात नै चौकसी क्यूं ना बरती? जब चौकस रहंदा तो के मजाल मोटरसाइकिल चोरी हो ज्या। अरे जब चोर इसकी मोटरसाइकिल लेके चाले, इसनै कुछ भी ना सुण्या, के कती ए घोड़े बेच के सोवै था? रे कम तै कम उसकी हवा ए काट देता। अगले दिन फेर भरी जाती, रात नै खड़ी ए तो रहणी थी, के टीप पाटण का डर था? और नहीं तो उसका तेल काढ़ के टंकी खाली कर देंदा। देख, फेर क्यूकर चोरी होती? अरे इसमें दिमाग होता तो मोटरसाइकिल के पहियां में बेल घाल के अपणी खाट कै बांध लेता। इब न्यू बताओ, चोर का क्यूकर कसूर बतावां?